बात ई बाटे कि मम्मी के उड़ीद के बड़ा खाए के रहला तो उड़ीद फूल गए रहला। वहाँ मसाला प्याज मिर्चा काट के बड़ा रेडी हो गई। अब हम छाने के शुरू करनी है। एक हाथ में के मरवा रहा इसे हम ना देखा पानी कि गोल काट के हम छननी है। जब हमार छना गई तो आइला सोच के बारी हम सोचनी है बहुत अच्छा एगो स्माइली फेस देम, लेकिन हम जान गई है आज कि हम कितना कलाकार बनी। हमरा से एगो स्माइली फेस भी ना बन पाइला। कोनो बात ना, सोचे तो स्माइली फेस करके रख चाहे यही गिरा द। इमा सोची सारा बड़ा हम ही खाए, आधा मम्मी खाई आधा हम खाए। यहाँ देखी मम्मी के कलाकारी। कल हम मकर संक्रांति, हमरा घर के दही अभी लेने के जमल तो रूम हीटर के सामने मम्मी जोरन डाल के रख ले बड़ी। हम देखा तनी ई दही कब ले जमता। और यही भाग के बात है कि हमार गेट बाजला। गेट खोल के देखा तनी तो हमार जिंदगी के सबसे अच्छा खुशी कहाई 22 तारीख के राम मंदिर के इनविटेशन जौन हटे ई अक्षत और एगो आइल बा कार्ड। इहे है भव्य मंदिर के फोटो जौना के इंतजार रहला जौन अब पूरा हो गइल बा। जय श्री